रहा कि वो गाती रही, मैं गुनगुनाता रहा, उसे दूर से ही देखकर मैं मुस्कुराता रहा। कि वो गाती रही, मैं गुनगुनाता रहा, उसे दूर से ही देखकर मुस्कुराता रहा। और वो शादी करके किसी और के साथ चली गई, कि वो शादी करके किसी और के साथ चली गई और मैं बारातियों को चाय पिलाता रह गया, मैं बारातियों को चाय पिलाता रह गया। संगवारी हो, अब एक बार जोरदार ताली ले सम्मान हमर ये कलाकार संगवारी मन के। आप मन देखत अउ सुनत रहे हो लोक संस्कृति के वो लोक गीत मन ला, जिनमें वाकई मा मया के रस भरे हुए हे। अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ मा एक ले बढ़ के एक लेखक होइन, कवि होइन, गीतकार होइन, जेन मन समय समय मा बड़ा सुग्घर सुग्घर गीत लिखत गिन। जब हमर छत्तीसगढ़ विपत मा रहिस, जब छत्तीसगढ़ ला दर्शन के जरूरत रहिस, जब छत्तीसगढ़ ला ज्ञान के जरूरत रहिस, तब परम श्रद्धेय गुरुदेव स्वर्गीय श्री लक्ष्मण मस्तुरिया जी लिखिस का कि मोर संग चलो रे, मोर संग चलो ना, वो गिरे परे हपटे मन, वो परे डरे मनखे मन, अउ मोर संग चलो जी, मोर संग चलो ना। अउ जइसे परिवर्तन के बयार आइस, संगवारी हो, आगे बढ़िस। थोरकुन दिन के बाद छत्तीसगढ़ महतारी फेर विपदा म पर गे। जब छत्तीसगढ़ के राजभाखा ला दिक्कत होइस, तब परम श्रद्धेय गुरुदेव स्वर्गीय श्री मुकुंद कौशल जी लिखिस का, हाँ, कि मोर भाखा संग दया मया के, कि मोर भाखा संग दया मया के, सुघर हवे मिलाप रे। अउ अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। संगवारी हो, धीरे धीरे समय आगे बढ़े लागिस, फेर परिवर्तन के बयार आइस। अउ जब मया पीरित के बोली भाखा ला जब नंदावत देखिन, सिरावत देखिन, तब हमर छत्तीसगढ़ के वो छत्तीसगढ़ महतारी के रतन बेटा मन एक बहुत सुघर गीत लिखिन, जेन छत्तीसगढ़ के तमाम लोक कला मंच मा झनकाए जाथे, बजाए जाथे, जेन लोगन मन के हृदय मा राज करथे, वो गीत बाग नदिया। एक मया करने वाला जो जोड़ी हे, मयारू जोड़ी, तेकर मन के भाव ये कहत आप जम्मो झन ला मैं जोड़े के प्रयास करंव कि ये लबारी नोहे संगी, ये मया के बात हरे, कि ये लबारी नोहे संगी, मया के बात हरे। पिरित के हरियर रुख मा, पिरित के रुख मा मया के हरियर पात हरे। अउ होवत रही आप जम्मो झन ले हमर मिलना, फेर ये तो हमर पहली मुलाकात हरे, फेर ये तो हमर पहली मुलाकात हरे।